लागो। तो प्यारे भाइयो, ई मनक्यार जन्म छ। हाव। ये जन्मेर संगन माई काई कमी पडगो हे गुरुजी तोन? हाव। काई तोई बोबडी वाछाते तारे मदत करेवास ये संत लोका मेलेच। हाव ने। ई पुण्यारो साटास तार पुटेला जोडेवास तारो सुपुत्र मस्त कार्यक्रम काढ मेलोच। साधू संतेन बला मेलोच। हा, हा। ईज पुण्येर वाटेकरीम हम शामिल बणगे। हा। ईज हमारो भाग्यवान छाम। बरोबर। शामिल हेणूच लागच। लागच। ये दुःखेरे डुंगरेर माई, ये जाधव परिवारे पर दुःखेरे डुंगरेम शामिल हेणू लागच। हाव ने। आणि हेते जावरेचा। बरोबर। शामिल हे की प्यारे भाइयो, मन जसे वेळा मळी, येर बदले म्हणजे गुरुजी सेवा करीन। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। कृष्ण भगवान की जय। संत शिरोमणी रामराव महाराज की जय। कैलासवासी प्रभु महाराज की जय। आजो रे दयाळू भजनेमा, आजो। सेवा भाया, भायो ब्रह्मचारी, वाजायो हे गातारे। नाव डुबी रे मारी, नाव डुबी रे सेवालाल बोला। ये जयात माना जरा ध्यान वाले लाले रे। सेवालाल बोला। ये आत्मा एक पामणो तार संग वाट पकड लिदोच। हाव, हाव। सवार पकडीये। हाव। साधू संत तो केरेच आतच छ। आतच छ। पण वाट पकडेच वाळो छ। हा, कैक दन जायच वाळो। जायच वाळो छ। हाव। कतराक दन रेगेन काई नको, वो आपणेन केताळो छेनी। केताळो छे। कोनी का? हाव, हाव। जेर जबा जेर जन मबा हे जाय। हाव। परमेश्वरा। हाव। पण ये पामणो जे तार संग आरोच। आरोच। तार ओर आजी वळख लागी कोनती। कोनती, गाठ भेट पडी कोनती। गाठ भेट पडी कोनती, जेरे अंग नमन करूच तोन। हाव, हाव। की ये व्यक्ती पर ध्यान रकाड। रकाड, ये रकाड। चरित्र असो छ। हा। ये लारे कुटुंब असो छ। हाव। असे कुटुंबे माईती डिग्री आयच। हाव। येर ऊपर थोडीशी दया करे, दया करे। कर दया नयन तारण। सेवालाल बोला। हरी मायेरी। सेवालाल बोला। भरी सभा में डोली पडीच। हाव। ई डोली तयार तू लामेलोची। हाव, हाव। येरवास पुष्प विमान तू लामेलोची। लायची रे, लायची। परमेश्वरा, हाव। ले जारो अधिकार तार कन छ। हाव। हमार कन रोकेरो अधिकार छेनी। छे, छे, छे। तू रुक जाळो कोनी। रोकावतो तो हम मात्र काळे तेनी। हम हात कसे नाव ते, हम जर पकडले ते गुरुजीन उंदाडे। हाव। गुरुजी। हाव। ले ल ल ल केते ते। हाव, हाव। ल ल ल। ल ल। आपण ताकद चालती ती कन ल ल केते ते। हाव नी, जतानी। च्या पी, च्या पी कचा बबी। बाटी खो, बाटी खो कच। जतानी हाडरो वतानी। जत्रा हाडरो से तणी कच बाटी खो, पाणी पी। हाव। कत्त हे निर्भडा। हाव। जगेम जाग जाग वोज वाते चालरीच। हाव। कत्त हे नी क्रिया। हा। कत्त लढाई हे नी, कत्त बोलाई हे नी। समाधान करेवासोन बाटी शेजाऱ्या आताणी खरादास। बरोबर। शेजाऱ्यार मान पकडजू, बाटी खालजू, आत्मा दुवा देना कसं, हाव। शेजाऱ्यान कसं। कोणी कसं आज दाडा अत्रे जो सवार डग जाय, सवार। डग जाय। या कसो सवार रोका जो, तारो मारो लागे नी भारो। आज यासो सवार रोका जो, तारो मारो लागे नी भारो। याच खादो, याचो पीदो पाणी। नारळे देवा भरना कोनी। अरे बोल, बोल, बोल। याद काचो सवार रोका को, तारो मारो। याद यासो सवार। मारे रोकावो, तारो मारो लागेनी भरोसो। ए साधु संत मुनीरो विसारो। अरे बोला, बोला, बोल। नीती नेमेती पालन करे रोय। बोल, बोल। ए झूठो संसार छोड़ जाए रो। आसो सवारे रोकाजो, तारो मारो लागेनी। ए झाडे पर पक्षी बेटो जाय। शाबास, शाबास, शाबास। बोल भाषामा नाम भज जाय। वा रे भाई वा। कसे बदलेम केरो छू? हा। झाडे पर पक्षी देखील कच परमेश्वरा, हा, मन एक सुखरूप लेजो, सुखरूप। लेजो। तो आपणी मनख्या छा, आपणी मानव छा, हा। एकू भजी चा, एकू भजी। भरोसो ई लांडेला बाणी रोय। अरे भाई बोल। विसारो साधु ई संतेरो। मन भाव मनेरो पको जाय। तारो मारो छेनी भरोसो। आसो सवारे रोकाजो, तारो मारो लागेनी। ए सोनेन लागेनी रे डागा। बोल चांदी भेळाच पिवर। अरे बोल, बोल, बोल। की मानवाजी मानव जारो। मारो छेनी भरोसो। आसो सवारे रोकाजो, तारो मारो लागेनी। भक्ती नवविधी छ। हा, नवविधी भक्ती। नवविधी भक्ती छ। हा, हा। ये भक्ती माईती ये सार निकळच। हा। वोनच कच परमेश्वरा। हा। परमेश्वर ओर नाम लच। हा। परमेश्वर ओर नाम लच। लच, जे लच। भक्ती म्हणजे प्राण रच। हा, हा। दृढ भाव धरी मना, क लागो। हरीशी करुणा येई पहा. दृढ भाव लागच। लागच। भाव भक्तीती येरे गळे माई माळ घालू लागच। हाव ने, हाव। जेतोळी आपण रोन उपेग छेनी। आहा। पण दृढ भाव रकाडो, हाव। ऊ आतच बेटोच आत। बेटोच। नगर भाव जर व्हिये, तो जन्म घेणे लागे वासने संगे कच वोन। हाव। जे जे वासना सोबत जर मळो, हा। ऊज हारी रूप रच। ऊज हारी छ, ऊज मनख्या छ। शाबास। मनख्या काई, मनख्या हाडका डगर जाच। हा। ई मांस झीज जाच। हा, हा। पण आत्मा झीजेवाळो छे, आत्मा झीजेवाळो। अरे पृथ्वी तले पर जावं लागाच वोन। हा। दुसर जागा छे वोन जायन। छे, छे। केवढी कणगी छे भरन मेल दु करेन के। हा। पण ए पृथ्वी तले पर जन्म होतो दुसरो लेवू लागे, दुसरो। लेवू लागे। चार रंगेरो पतंग आकाश माई, चार रंगेरो पतंग आकाश माई। चार रंगेरो पतंग आकाश माई। चार रंगेरो पतंग आकाश माई। हाव, भजनेर भूमिका सांभळ। हाव। चार रंगेरो पतंग आकाशे माई। हाव, हाव। का केरो छू? का कसे बदलेम केरो छू? तो नज चार रंगेरो पतंग आकाश माई, चार रंगेरो पतंग आकाश माई। चार रंगेरो पतंग आकाश माई। चार रंगेरो पतंग आकाश माई। ए जीवन चार खानी रे माई, ए जीवन चार खानी रे माई। चार रंगेरो पतंग आकाश माई, चार रंगेरो पतंग आकाश माई। ज्ञानी तो पतंग था चार रंग का। हाँ, हाँ। ये आकाश में उड़ गया, आकाश में उड़ गया। चार रंगेरो पतंग आकाशे वळगो, आकाशेरे माई। वळगो। ये पतंगेन रंग चार छ बाई। आहा। चार छ। हा। ये चार खानी मी जन्म लेला प्राणी छी। हाव। ये चारच खानी प्राणी जन्म लेताणी। हाव। पतंगे प्रमाण वाळे मडगो वाळे रे वाही। जो वड जो वाळे मा वड बाई। अरे बोल। जो वड जो वाळे मा वड बाई। जिम वाळ फरिये पतंगे साऊ। हा, जिम वडच। ओडी डगर जाच। हाव। जिम ये भक्ती सेर। हाव। ये बापूर भक्ती रे लार। हा। ये करणी रे लार। वो वाळ जेवढी मारीच परमेश्वरे साऊ मारच को। हाव। केवढी मारच न काई नको वाळू। हाव। उसे मुंडेन छुटच न काई नको। वाळ्यान मालम। वाळ्यान मालम छ। हाव। ब्रह्मा विष्णु बेटे से भारे माई। हाव। ब्रह्मा विष्णु बेटे से भारे माई। ब्रह्म विष्णु नमन करू छु। हाव। ए विष्णु, ए ब्रह्मा, ए महिषा, हा। ए तारे कनेरो पामणो छी। हाव। तारे कनती बीज वस्तु मळी ती हमने। हाव, तमार हातेर कार्य। तमार हातेरो कार्य छी। हाव। ई प्रभु हमारो कोनी आब। हाव। तमार घर से वाट पकड़ दो, मायरेर वाट। मन मायेरे वाटे से धरी बाई। हाव। मन मायेरे वाटे से धरी बाई। हो, मन क लागो, आतेर वाट भुलारीच। हाव। ई सासरो छी सासरो। हाव। ई सासरे मायर वाट छोड देरो छु क लागो म। हा, मायरेर वाट पकड। म मायरेन जारो छु। हाव। मन मायरेर वाटेन गाडी घोडी जत ठेसणे छ, हा। वो से मन मालम छ, सेज मना। मालम। कुण केरो छ? आत्मा केरो छ, आत्मा। हाव। भजन कोनी केरो? आत्मा केरो। ये प्रभुरो आत्मा केरो छ। हा। म सासरे माईती म मायरेन जारो छु, मायरेन जार वाट मन मालम छ मना। ये वाटेन ठेसण कतरी बाई। बोल बाई। ये वाटेन ठेसण कतरी बाई। ठेसणे छ ठेसणे। कतरी? जान बी ठेसणे छ। हा। अन होट आरण बी ठेसणे छ। हावनी। आरणा दकाई कोनी? हा, हा। का दकाई कोनी? कसे बदलेम दकाई कोनी? हा। याडी रे उदरे वलटो टांग मेलतो तोन दकाय देवास। हाव, हाव। अशोकराव। हाव। याडी रे उदरे वलटो टांग मेलतो तोन ठेसणे शिकायवास। हाव रे, हाव। फोटो कु आवळो छी। हा, अन जारो छी कु। जारो छी कु देखेवा तोन शिकायवास, हा। भार काढ मेलतो। हाव, हाव। वो ठेसणे आरवळा कोनी पाठ कीदो। आहा। आरवळा पाठ कोनी कीदो, गपचक डिगराय छ। वोन वाटो की आरो तन मोकळो चोकळो जारो। मोकळो चोकळो छ करन वाटो। हा। पण जना याडी रे उदरे माईती भार पडगो। हाव। जना मात्र ठेसणी अवघड देखायला लागी, अवघड देखायला लागी। ये संसार सागर पाणी रे माई। बाई बोल। ये संसार सागर पाणी रे माई। एनच कच, याद है तो आबाद है। हाँ, भूल गए तो बर्बाद है। भूल गए तो बर्बाद छ। कलावी संसार सागर छ। हाव, हाव। नी जीवडा ई पाणीरो बुडबुडार छ। हा, हा। ये कुडी आणि आत्मारो जोड छ ई। अच्छा, अच्छा, अच्छा। कुडी आणि आत्मा दोई जण विचार किदे। हाव। जे टेमेने बापूर कुडी जारी छ। हाव ने। कुडी आतरे जावाळ छ। हा। आणि आत्मा डगर जावाळो छ। बरोबर। जना वो दोई जणा बोलेन लगे। हा, काय के? जा टेमेन बोल रे छो। हा, का चालो मन तू छोडन? आत्मा, हा। दोई जणा रोरे, गळो पकडन रोरे। हाव। रोरे जना गुरु विना सापडे ना सोहे कला। धरावे ते पाय आधी आधी। एन गुरु लागच। हाव। गुरु केरोच का रोरे छो कला तम दोई जणा? हाव रे। अरे चार दाड खादे छो, पीदे छो, मौज मजाम डगर गोच। हाव। आपण पकडा एवढी बायरन येर जोड तुटी, कोनी तुटी। कोनी, कोनी। बायरन ये बापूर जोड तुटगी वाटतो हे तमने, कोनी तुटी। हा। जरा ध्यानेम लेलो। हा। ओतरी वेळ छेई मन। हा। जोड तुटी कोणती? हाव। जोड तुटी छ आत्मार आणि ओर कुडीर। हाव नी। आत्मा भार छ, हाव। कुडी अंगारेम बळगी छ। हा। कुडी केरी र आत्मा रामेन। कुडी केरी र आत्मा रामेन, का जारोची म गा। कुडी आत्मारो सवाल चालू। बोल भाई बोल। नाना प्रकारेती म बोलू। कुडी केरी र आत्मा रामेन, का जारोची म गा। कुडी केरी र आत्मा रामेन, का जारोची म गा। जशी र तेरी चाकेरी जोडी, वेळ बिथन आई छ घडी। अरे बोल, बोल, बोल। ये र तेरी चाक तुट जाय। का जारो म गा। कुडी केरी आत्मा रामेन, का जारोची म गा। र तेरी चाक एक तुटी। कुडी बिचारी वत जा बेटी। बोल भाई बोल। अशोकराव। आओ। ए रतेर चाक तुटी, एक चाक तुटी। हा, रथ हुबरगो। ये कुडी आतच बेसगी जागे पर। हाव, हाव। हल्ली सदा कोनी एवढी एवढी। कशान हाली? पण आत्मारो गोळो पकड मेली छ, आत्मारो गोळो। पकड मेली। झट झट झटका मारो छ। बोल भाई रे। ओ कुडीन समजा नाही रे। फेर जलमेम मळ जाते। कुडी केरी आत्मा रामेन, का जारोची म गा। आत्मार गोळो पकड मेली कुडी। हाव। दोरडा आसू चालच। चाल रे रे, चाल रे। कसे बदलेम अशोकराव? हाव नी। कुडी केरी छ। काय कछ? तू जेतणी येमा हेत्तो। बचपणेर आपणो कलागो जोड दोस्तानो हेत्तो। पिंजरेम हेत्तो तू। हाव। जेतणी कलागो काई बी खरायो। हाव, काई बी खरायो। मनलालान। हा, काई बी खरायो। आंबा लायो, केळा लायो, जे जे लागच वस्तू म मांग्यो जकोण तू खरायची। ऊद बताओ कोण। आणि आज मन छोड देन डगर जायची। हा, तो मारो कसो मारो। ईज वात बाई बोलच पतीन। हाव नी। ए पत्या, हाव। ये घरेर मालक छेई रे आज कोई। हाव, छे, छे। तू मन छोड देन डगर गो। हा, सुनो भजन ते काव। तीन लडा भजन घुमच ये। हा, तीन लडा। कुडी केरी र आत्मा रामेन, का जारोची म गा। कुडी केरी र आत्मा रामेन, का जारोची म गा। धीरे धीरे वेळ बीत चाली। बोल भाई बोल। मन ये मेरी दोरी दिसारी लागो। शाबाश, शाबाश, शाबाश। ये संसारे माई धीरे धीरे वेळ बीतगी। हा, बीतगी, बीतगी। आज मन ये मेरे हात माई दोरी। हा। आणि ओर हाते मारो दंडा दकारो, यम दंडा। दकारो। मन छोडेवाळो छे, मन छोडेवाळो। ए सजनी क लागो, तोन बाळ नाकिये। हा। तारो अंबर कर नाकिये। हाव, हाव। तोन बाळतानी तारो पवित्र कर नाकिये। हाव नी। जंगले माई राख गंगाम ले जान फेंक दिए। फेंक दिए, फेंक। तारो उद्धार कर लिए। हाव। कुडीन केरोच आत्मा कुडीन। हाव। तारो उद्धार मारे अंग हेरोच कलागो। हाव नी, हाव नी। कुडीरो उद्धार ये आत्मारे अंग हेरोच। हाव। आत्मा आशीर्वाद देरोच। हाव। तू ज्या तारो जतोळी पूजा पाती हे नी। हा, जेते ताई म भटकतोच रेवाळो। म भटकतोच तारे दरवाजे पडरू छू कलागो। हाव नी। पण तू मन छोड दे मन। कुडी कोनी मानारी वातेन। बोल भाई। मार पग पकडताणी। हा। म बना पगेरो छु। हा, वनी। बना हातेरो छु। हा। बना डोळारो छु। मने कुणसी सवलत छे। मने कुणस सवलत छे कला, मन कतीज पकडावाळो छे, कती पकडावाळो। टकळो आत्मान पकडन पासे एक कोनी 10,000 रुपया बक्षीस मळ जाच। हा, वनी। पकडन दखाळो। हा। पकडायनी। हा। कुडीर वर सवानेरे माई। हाव। तो प्यारे भाई, मार टाइम जर हेगो तो क्यो दो। कुडी केरी रे आत्मा रामेल का दारो छी मना। कुडी केरी रे आत्मा रामेल का दारो छी मना। माचळी रे गळे माझी गळा। कोई झाडको उपर मार। अरे बोल भाई बोल। कुडीन केरोच। हाव। तू तो कला मोकळ बळगी। हाव। अंगारे बळगी छी। बळगी छी। तार राग गंगान डगर जाच। हाव। कोनी का? हाव नी, पण देखे का लागो। मारो देख काई हेरो जखोळ। काई वेरो? आत्मा केरोच मारो कु हेरो देख लागो। हा, हा। भोई माछळी पकडच। हाव। वसो गळ फेक मेलो पाणी माई। हाव। वो गळेन पकडताणी माछळीरे मुंडागे जकोण सपळ्या लगाड मेलो। हाव। वो गळेन सपळ्या लगाड मेलो अन सपळ्या जकोण पकडताणी गळ पाणीम छोड दिनो। अशाती। हा, हा। आत्मा अशाती। हाव। वो माछळी साऊन धाटो। धाटो, धाटो। सपळ्या साऊन धाटो। हाव। माछळी रुपेर माई आत्मा सपळ्या साऊन धाटो। हाव। पण नळडीन गळ अडगी, गळ। अडगी। देख गळ अडगी से माना। ए भोई झटको मारच ये जाना। अरे बोल, बोल, बोल। ए कुडी बुडीरो लागो या सारो। कुडी केरी आत्मा रामेल। हा, प्यारे भाईयो, हा। वेळारो बंधन, हा। अच्छे अच्छे महाराज आ मेलेच, उनरी मुंडेर वाणी सांभळा केन हा माता मेलेचा। हा। मळी वेळार आभारी। हा। अत्र ही सेवा जे घडी जकोळ, ही बापूर पगेवर मेलताणी, वर पाचशे दुचू। हा, तो ये भजनेर सार सामळताणी।